दाई वो, दाई वो, दाई वो। दाई वो, दाई वो, दाई वो। ए, का होगे बेटा, काबर अब्बड़ हफरत हस रे? गजब होगे दाई। का गजब होगे बेटा, का गजब होगे? मोर रिजल्ट आगे दाई, मोर रिजल्ट आगे वो। ते पक्का फेल होबे रे रोगहा, पक्का फेल होबे ते। फेल? फेल नहीं रे, पास हो गेंव, फर्स्ट आए हंव, फर्स्ट। हाँ, कैसे पता हे तोर बात ला? एको दिन पढ़े लिखे नहीं हस, रात दिन खाली free fire, free fire, free fire. महू ला तो विश्वास नहीं होत रे दाई, ओती देख। अउ भाई, काय करत हस यार? बस ए दे, 10वीं के रिजल्ट आए, त चेक करत हंव मोर। 10वीं के रिजल्ट आगे? हव, आगे यार। मोला तो पताच नहीं यार। तोरो तो आगे पगला। मोर ला देख देन यार, एक कन यार। मोर ला चेक करत हंव, ओकर बाद तोला करहूं। मोर ला देख देन यार। ते तो एकदम पढ़े लिखे हस यार, ते तो पहला दूसरा आबे। मोला देख दे यार, मैं एकदम अड़हा आदमी हरंव, देख। ले रे भाई, तोरे ल पहली चेक करत हंव, रोल नंबर बता। हाँ, चल लिख रोल नंबर। अबे का अलकरहा नंबर हे तोर? कतना हे रे भाई? 99%, 99। हैं? 99 रे, एक कम 100। अरे दादा रे, 99%। बाप पुरखा म पहली बार अतना नंबर पाए। अरे दादा रे बेटा, मौज कर दी। हव बे, हव। फिर सपना तो नहीं देखत हंव यार। ले त मार तो। हाँ, होइस भरोसा, तभो ले भरोसा नहीं होत, ले देख, घांव मार तो। अब होइस भरोसा? अइसन भरोसा नहीं हे, मैं तोला मार के देखहूं तब। वाह, मोला काबर मारबे, ते मत मार, वाह। हाँ, अब होइस भरोसा भैया, चल तोला निकाल के रख, मैं जात हंव। हाँ, चल ठीक हे, पार्टी देबे, आ जल्दी कुन। देखेस दाई? ए रिजल्ट तभो ले देख ले दाई। हाँ, दिखा त बेटा, अपन आँखी देखंव कम से कम। ए, देख ना दाई। अई, ए टुरा तो सही में फर्स्ट आगे दाई। अब देखेस दाई मोला। ए, सुनत हस जी, ए टुरा क्लास में फर्स्ट आए हे। हाँ, का बे, ए टुरा क्लास में फर्स्ट आए हे? हाँ, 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 हाँ। ए, तहूँ देख ले। हाँ, दिखा त मोला रिजल्ट। हाँ, दिखा दे दाई बाबू ल तको। ये कैसे कमाल कर देते हैं रे, अभी पढ़े लिखे रहिते तभो अतना नहीं आतिस, नकल मारबे तभो अतना नहीं आवे। ये कैसे हे, समझ नहीं आत मोला। ये तो कका के कमाल हे बाबू। ओ भुलक्कड़ राम के, वो खुदे पढ़े लिखे नहीं, तोला कैसे बता दिही? ओ नहीं बाबू, त कोन कका करे तोला पास रे? ओ दारू वाला गा। अच्छा ठीक ठीक ठीक, जान गेंव कका। हाँ, हमर कका ना हमला फ्री में पास कर दिस। अब 11वीं में का लेबे तें रे? अब 11वीं में मैं हे ना बाबू, अब KTM लुहूँ। 9वीं 10वीं में तो मैं साइकिल में गेंव बाबू, अब हाँ, अब मोर KTM लेबे ते बता दे हंव। अरे कौन से विषय लेबे तेला पूछत हंव। अब क्लास में फर्स्ट आंव त कठिन विषय लेहूँ बाबू, अब इज्जत के सवाल, इज्जत के। गणित विषय लेबे ते रे? गणित तो एकदम सरल हे बाबू, गणित नहीं लेवंव। त कौन से विषय कठिन हे ते रे? आर्ट लुहूँ, आर्ट, हाँ, यही कठिन हे। यही जबकि सरल हे। आर्ट एक कला हे, इही म सबके भला हे। कैसे जी, ए टुरा मन ह बिना पेपर दिलाए पास होगे हवय, तेन ह गने हे कि गिनहा हे? मोर हिसाब से तो 1% तको सही नहीं हे वो। ए टुरा मन अड़हा रहिस हे, तेन देखे अउ अड़हा होगे वो एकदम। अउ तो अउ प्रधानमंत्री बनिस नरेंद्र मोदी ह, त पहली से 8वीं तक ला फ्री में पास कर दिस हे। ए टुरा मन ला तो अभी नाम लिखे ल तको नहीं आए, हाँ, अपन नाम नहीं लिख सके ओमन। अब ये साल तो 10वीं बोर्ड परीक्षा ला फ्री में पास कर दिस हवय। अब का होही, कौन जाने दादा, कैसे होही, अब नाम मात्र रही कि का रही पढ़ाई हे, ते जान। कैसे बे? ले, अब मैं जात हंव, अब तुमन महतारी बेटा को खात रहा भाई। अउ का होइस तोर रिजल्ट हे यार, कैसन उदास बइठे ते? का बतांव तोला भाई, आ बइठ ना, दुख ला बतांव। का होगे तेमा यार? मोर सन एकदम नाइंसाफी होगे भाई। का नाइंसाफी होगे तोर सन यार? ते नहीं पढ़त तेकर 99% आए, अब मैं पढ़थंव लिखथंव तेकर 95 परसेंट। ले तहीं बता, जेन फ्री फायर खेलथे ना ओकर ला फर्स्ट नंबर आथे। वाह, सीख के साथ मानस नहीं खेले कर, तभे फर्स्ट आबे। हमन नहीं खेलेन त मतलब हमला कमेच नंबर दिही। वाह, पढ़े लिखे ल तो देना चाहिए। अब कैसे करबे त? पेपर खोलवाहूँ मैं अब। कौन से पेपर ला खोलवाबे त? तीन पेपर ला खोलवाहूँ, देखबे मैं अब। हाँ, ले जा खोलवाबे, जा जा। ठीक हे, मैं जात हंव, खोलवा के आत हंव। हाँ, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। हाँ, अब का हो गया? पेपर दिलाहस तेमा पेपर ला खोलवाबे? नहीं दिलाहन ना। जतके मिले ततके खुश रही। चला फ्री फायर सिखाहूँ तोला। हाँ ठीक हे, चल, जतके मिले ओतके में खुश रहिबा। फिर कका तोला चेता दे, हाँ, अगला बार मोला फर्स्ट लाबे। जय फ्री फायर, मोरो डाले जय फ्री फायर। बाप बाप होता है, बेटा बेटा होता है। ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड। एवरीबॉडी से, एवरीबॉडी। Free Fire, Free Fire, Lover, Free। अब वो कार पास कर दी भाई, टुरा मन ला, एमन ला तो फेल कर देतिस, एकदम फेल कर देतिस टुरा मन ला। तो सत्यानाश हो रे गड़ौना। ए दाई, हमर कका ल कुछ मत कहिस, हाँ, फेर ठीक नहीं होही, ठीक नहीं होही, हाँ। का कहेस? ठीक नहीं होही, हाँ। का ठीक नहीं होही? ए दाई, बोल ना रे। बोल। मैं कहत रहे हूँ दाई, बुरा भला कहिबे कका ला, त अगले साल कोन पास करही वो? हाँ, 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 तोला हर साल पास करही, तोला ठेका ले हे निपोर, हाँ। हाँ, त दाई, कका के रहत ले, no copy, no pen, only Free Fire is the game। ए टुरा मन ला ना फेल कर देती ना, तब बने होतिस, काबर कि ना फेल करती ना, तब कम से कम फेल होन की पढ़तिस थोक बहुत। नहीं पढ़ते दाई। दे न दाई पैसा वो, संगवारी मन ला खाए पिए लगही, दे ना। त संगवारी मन ला राम राम, जय जोहार, बड़े अउ सियान मन ला मोर प्रणाम। त संगवारी हो, वीडियो कइसे लागिस हे कमेंट करके बताहू, अउ लाइक नहीं करे हो त लाइक कर दू, अउ चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ हाँ संगवारी हो, वीडियो मात्र मनोरंजन बर हे, आप मन ला हंसाए बर, कोनो प्रकार के गलती होइस होही त क्षमा करहू। अउ हाँ संगवारी हो, बताहू कइसे लागिस हे। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला का लगथे पढ़ाई के बारे में, आप मन बताहू। मैं तो अलवा जलवा बना दे हूँ, मोला भी अच्छा से वीडियो बनाए नहीं आवे, त संगवारी हो, मया दुलार तो अपन बनाच रहू। अउ हाँ संगवारी, एक निवेदन हे, वीडियो ला शेयर जरूर करहू, बस यही निवेदन हे। अउ संगवारी हो, हंसाए बर फेर आहूँ जल्दी, त मया दुलार अपन बनाच रहू, छोड़ू झन। त संगवारी हो, हंसत रहो, मस्त रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।